संगवारी हो, अब मस्त चांद ह फूलिस हवे, गोल के दिखत मस्त। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। तो अभी बज गए हे 5 संगवारी हो, 5 बजत हे, मैं आज के व्लॉग ला चालू करत हवं। अउ अभी मैं नीचे में हवं, परी के पापा अउ परी गे हे ऊपर छत में गे हवे, त मैं जात हवं। चलो चलथन। अउ संगवारी हो, मैं छीता ला हवं एही दे, ये हमर घर के हरे, इंचे के पक गे हवे ह। चावल में रखे रहे, अब्बड़ दिन हो गे रहिस, पकतेच नहीं रहिस हवे, ऐसे करके तोड़ के डाल दे रहे चावल में ना, तब पक गिस हवे। तेला लेगत हवं, अउ ओला पता नहीं कि छीता पक गे कि, बस बताए रहे हवं कि रखे हवं ऐसे करके। अउ संगवारी हो, आज हरे करवा चौथ संगवारी हो, आप सब्बो संगवारी मन ला करवा चौथ के बधाई हो। अउ कोन कोन उपास हो तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ मैं हवं कि नहीं तेला चल बाद में बताहूँ मैं। तो चलो वीडियो में लास्ट तक बने रहू। अउ जेन जेन मन चैनल में नवा हो तेन तेन मन चैनल ला सब्सक्राइब कर देवो अउ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बस दुए ठन पके हेवे। तो चलो चलथन छत में। शाम हो गे हे, संझा के बेरा होवत हे। सूर्य देव तो का मस्त दिखत संगवारी हो, वही दे वीडियो बनात हवं, टॉर्च जलत हे। आज बैठे हे दोनों झन ह, बाप बेटी। देखा काय खात हव? कनकी सुखो हे। अरे हल्दी, हरे हल्दी। ये का करगा, करगा हरे ना? काय करत हस बेटा? काम में बैठे हस? अरे तोर कुर्सी मस्त हे। हाँ, हाँ, हाँ। देख तो ये दे। पक गे। चावल में डाले रहे ना, तेकर सेती पकिस जल्दी, तेन जाने। नहीं ते पेड़ में रहिस त कहाँ पकत रहिस हवे। बस दुए ठन पकिस फेर। के ठन हे, तीन ठन बचिस। नहीं बेटा, नहीं, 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 नहीं। तैं नहीं खा सकत, तोर दांत नहीं आए। एकर बर दांत थोड़ी ना लगथे, त चाबे नहीं लगे ना। एक नंबर, इतना मीठा यार दादा। मीठा बन? हमें तो चार के नहीं सकता पत्ता। तो तोला एला बैठे बर दे रहे हूँ, खेले बर नहीं दे, तो बैठ, बैठ। बैठ जा बेटा, गड़त हे वही, गड़त होही गोटी में। बैठ। ऐसे बैठ। और मिक्सचर ला मत खा, बस खा ले। पूरा एक पैकेट मिक्सचर ला सिरवा डरिस हे। खाए बर कैसे करथे देखबे ना। पहली से मोर सर्दी धरे हो, छीता खाथे। देख ना, खाए बर कैसे करथे। ए बेटा, ए ले। त संगवारी हो, मैं करवा चौथ के उपास नइ हूँ संगवारी हो। मैं रहूँ के कहत रहे हवं, फिर का बोलथे, ये साल दू ठन सावन हो गिस ना, त उही ले लंग बाढ़े ऐसे के कहिथे, त कहीं उपास नहीं रहे के कहिथे, त मैं हा तीजा उपास घलो नहीं रहे हवं, रहूँ के सोचे रहे हवं ये साल त, अउ कमरछठ वाले घलो रहूँ के सोचे, त उहू नहीं रहे हवं, मना कर दिस हे। त मामन बोलिस हे कि कुछु उपास मत रहिबे, ऐसे करके पहली उपास मला मतलब कि नहीं रहे जाए, ऐसे करके बोलथे, तेकर सेती ए दरी अच्छा से पूछे हवं, एकदम रहूँ रहूँ के सधात रहे करवा चौथ के, त नहीं रहे हवं संगवारी, ओकरे सेती नइ हवं। त ना अगले साल रहूँ मैं करवा चौथ के उपवास। अउ तीजा उजा तो पता नहीं, पर करवा चौथ के रहूँ संगवारी हो। अउ पहली साल तो बस अइसने नहीं रहे हँव, अब ए साल रहूँ कहिके सोचे हँव त नहीं रह पाए हँव। ये दे। त कोन कोन उपास हो करवा चौथ के तेल बता रहे हव, मतलब कि ये वीडियो कल डलाही त बताहू कमेंट करके कि कोन कोन करवा चौथ के उपास रहे हव तेला संगवारी हो। अउ परी बेटू के मस्ती चलत हे छत में ना बेटा। अउ सीताफल चाट चाट के खावत हे। आजा, आ। अब रेंगथे संगवारी हो, चल सीख गे हे, थोड़ा बहुत चलथे। नहीं जा, नहीं जा, नहीं जा, नहीं जा, नहीं जा, तीर में नहीं जा। गोबर्रा। खात हस एक एक झन, मिक्सचर दबात हस। संगवारी हो, मैं करवा चौथ के उपवास नहीं है, तेकर सेती एकर ज्यादा मुंह फूले रही। हवस ना भैया? कैसे कहत हे? सबके बाई मन उपास हे, ते मोर बर नइये छे। आई, मैं तो उपास नहीं हूँ संगवारी हो आज। मैं खा बोल दे रहे हूँ। मैं तो खा बोल दे रहे हूँ। मैं तो खा बोल दे रहे हूँ। तू खा बोल दे रहे ना? हाँ, तब फिर का उपास? किसने उपास? खा बोल दे रहे संगवारी हो। तो मैं बताए तो नहीं खाए हूँ कि नहीं उपास हूँ कि। वो संगवारी मतलब बता नहीं सका, खाए बिना रह नहीं सकम, बोझे भी नहीं, ठीक है? ज्यादा नहीं कहा था। नहीं रह सका संगवारी हो। पगलू। काय? मैं फिर धान में जाऊँ। अरे, काला खा दिस हे। अरे, काला खा दिस बेटा? कागज, कागज। हाँ, अंदर आवे। कागज ही ना। हाँ, तो कैसे वो बनी? हाँ। देख, कैसे ना। गोल गोल रानी। नाचते गाना बाजते होम थिएटर में। खड़े हो बना दे। मन के कल्पना संग गोल गोल रानी। संगवारी हो, अब मस्त चांद ह खुलिस हवे, अब गोल के दिखत मस्त। ये देखा का मस्त गजब के दिखत संगवारी हो चंदा ह। जेन जेन मन ह करवा चौथ के उपास हवे, तेन तेन मन ह जल्दी से फरहार कर ले, वरना फिर से डूब जाही संगवारी हो ये ह। है ना, करवा चौथ के दिन चंदा कतना मस्त सुंदर दिखथे संगवारी हो। अउ बाकी चंदैनी मन ल देखे दे, ज्यादा उए भी नहीं, बस चंदा दिखत हवे एकदम क्यूट से। संगवारी हो, चंदा वही निकलत हवे, आधा होगे, वो फेर डूबत हे, फेर उगत हवे संगवारी हो, थोड़ा तोपावत जावत हवे। अउ अभी रात के बज गे 9 संगवारी हो, अउ 9 बजे निकलत हवे चंदा ह। जे जे मन करवा चौथ के उपास हवे, ते मन 9 बजे फरहार करही। तो संगवारी हो, हमू मन अभी खाना वाना खाए पिए नहीं हन, सबे झन बैठे नहीं दे। ये दे, परी ओ दे, ओकर पापा ह उधावे, हमन बचेन। माँ ह खाना वाना खा डरिस अउ सोए के तैयारी में हवे, सोवत हे। चंदा फेर डूब गे संगवारी हो, ओ दे संगवारी हो, फेर डूबत हवे, थोड़ा से दिखत हवे, एकदम थोड़ा देर के लिए बाहर आइसे, फेर डूबत हवे।